द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म। ज़िंदगी मुंहिंजी एतिरी वेझड़ाईअ में आई आहे, ज़िंदगी मुंहिंजी एतिरी वेझड़ाईअ में आई आहे, चहिरे ते चढ़ियल सभु नक़ाब हटाए वई आहे। अचनि नज़र सभु दोस्त दुश्मन साफ़ साफ़, अचनि नज़र सभु दोस्त दुश्मन साफ़ साफ़, ज़िंदगीअ अची पाण कई राह रहबरी आहे। ज़िंदगी मुंहिंजी एतिरो वेझड़ाईअ में आई आहे। ज़िंदगीअ जा अहसान अफ़साना ऐं हक़ीक़तूं, ज़िंदगीअ जा अहसान अफ़साना ऐं हक़ीक़तूं, रहनि सदा यादि हर कंहिंखे पालपणे जूं ॻाल्हियूं। उमिरि जूं राहूं न बिना मोंझारे न सहूलियत वारियूं, उमिरि जूं राहूं न बिना मोंझारे न सहूलियत वारियूं, ज़िंदगी जहिड़ी कला बि ज़िंदगीअ सेखारी आहे। ज़िंदगी मुंहिंजी एतिरो वेझड़ाईअ में आई आहे। बेफ़िक्रा ॾींहं स्कूल जा मगरूर जवानी, बेफ़िक्रा ॾींहं स्कूल जा मगरूर जवानी, हिते थिए शुरू ऐं हिते ई ख़तमु हर कहाणी। वक़्तु रहे हलंदो न रुकंदो कॾहिं कंहिं वास्ते आहे। सजदी चिता वेल मोकिलाइण जी आज़ादु सेटल आई आहे। वक़्तु रहे हलंदो न रुकियो कॾहिं कंहिं वास्ते आहे। सजदी चिता वेल मोकिलाइण जी आज़ादु सेटल आई आहे। ज़िंदगी मुंहिंजी एतिरो वेझड़ाईअ में आई आहे, एतिरो वेझड़ाईअ में आई आहे। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।